हेलो दोस्तों, राधे राधे। मैं हूँ संगीता यादव। अपने यूट्यूब चैनल पे आप लोग का स्वागत करती हूँ। दोस्तों, आप लोग के बीच में कलसा गोठने का गीत लाई हूँ। कैसा लगे कमेंट में बताना। अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करना। धन्यवाद। कलसा गोठने की बेला ननद रानी ठनगन मचावई हो। कलसा गोठन की बेला ननद रानी ठनगन मचावई हो। जाई के ननदी ससुरुजी से ठुनकई, जाई के ननदी ससुरुजी से ठुनकई, ससुर जी से ठुनकई हो सासु जी से ठुनकई। हरवा के देव गढ़वाई नेग कलसा की गोठाई हो। हरवा के देव गढ़वाई नेग कलसा की गोठाई हो। कलसा गोठन की बेला ननद रानी ठनगन मचावई हो। जाई के ननदी जेठा जी से ठुनकई, जाई के ननदी जेठा जी से ठुनकई, जेठ जी से ठुनकई, जेठान जी से ठुनकई। नथिया के देव गढ़वाई नेग कलसा की गोठाई हो। नथिया के देव गढ़वाई नेग कलसा की गोठाई हो। कलसा गोठन की बेला ननद रानी ठनगन मचावई हो। जाई के ननदी बलम जी से ठुनकई, जाई के ननदी सजन जी से ठुनकई, सजन जी से ठुनकई हो हमहू से ठुनकई, सजन जी से ठुनकई हो हमहू से ठुनकई। कंगना के देव गढ़वाई नेग कलसा की गोठाई हो। कलसा गोठने की बेला ननद रानी ठनगन मचावई हो।